सोमारा होणा उच्च माध्यमिक विद्यालयात कृष्णराव अप्पाजी राणे सरदेसाई हांच्या यादीन स्वातंत्र्य दिसाच्या निमतान अखिल गोय पावण्यार उच्च माध्यमिक विद्यालय अंतर्गत भारताच्या स्वतंत्रतायेची चळवळ ह्या विषयाचेर भाषण स्पर्धा दवरिल्ली। यावेळी वाळपय भाजपा मंडळाचे अध्यक्ष विश्वजीत कृष्णराव राणे हाजीर आशिल्ले। आरडेस्को खातीर सत्तरीच्यान दिनेश करपे। आपलं अंगातलं गुण कोण ते क्षेत्र जर तुम्ही निवडशाल, तुमच्या अंगातलं कौशल्य खंय तुमचे फायदेशीर पडटले हे पळोवन जर तुम्ही त्या फिल्डान जर वयशाल, त्या प्रॉपर चान्स जर वयशाल, जाल्यार म्हाका दिसता आयज जी आमची 125 कोटी 150 कोटी लोकसंख्या आसतना जी पदकाक झगडाझगडी जाता ऑलिंपिकाक आमकां एकूच पद मेळना, ते फुडें फ्युचर आमचें जावचें ना। आनी येणाऱ्या काळात फ्युचर जर तुमच्या आम्ही पळयतात आयज सदांच पंतप्रधान म्हणटा देशाचे भविष्य जर कोणाच्या हातीन आहा जाल्यार ते युवकाचे म्हणजे तुम्ही बांदलेल्यांचे युवकाच्या हातीन आहा। Blessings and the sacrifices of our freedom fighters. Let us remember them on this day and make a pledge that for me, nation will be first. I will do everything to build a good, beautiful India. That is the pledge we have to take to ourselves.